ਅਟਕ ਦੀ ਅਸੀਂ ਕੋਈ ਬਹੁਤੀ ਵੱੱਝਵੀਂ ਫੀਸ ਨਹੀਂ ਲੈਂਦੇ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਪੜ੍ਹਦੇ ਆਂ ਅਸੀਂ ਪਿੰਡ ਪਿੰਡ ਘਰ ਘਰ ਜਾਂਦੇ ਆਂ ਅਸੀਂ ਸਿਰਫ ਸਵਾਲ ਖੜੇ ਕਰਦੇ ਆਂ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰਾਂ ਲਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਕਿਉਂਕਿ ਸਰਕਾਰਾਂ ਸਾਡੇ ਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਪੜ੍ਹੇ ਲਿਖੇ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਖੁਦਸ਼ੁਸ਼ੀਆਂ ਕਰਕੇ ਮਜਬੂਰ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਬਹੁਤ سارے ਵਰਤਨ ਨੂੰ ਮੈਨੂੰ ਯਕੀਨ ਸਰ ਤੇ ਇਹਨਾਂ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਨੂੰ ਚੈਪਟਰ ਦੇ ਹੋਣਗੇ ਮੇਰੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਅਪੀਲ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਭੈਣ ਨੇ ਆਖਰ ਵਿੱਚ ਇੱਕ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ अग ना ही कर सकते हैं अगर जग मजबूत हो सही गल है खेलता दोस्तों मैं हिमाचल का रन वाला पर मेरी जी एजुकेशन की है पर जोड़ा उन्नीस सौ चौरासी देखिया पासल च रहा और क्योंकि हिमाचल हरियाणा पास पास कर रहे हैं

ਔਰ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਤੋਂ ਡਾਕਟਰ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਆ ਅਸੀਂ ਇਹ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸੰਦੇਸ਼ ਚਾਹਣਾ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਅੱਜ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹ ਪੈਥੀ ਨੂੰ ਜਿੰਦਾ ਰੱਖਿਆ ਤੇ ਇਹ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਹਰਮਨ ਪਿਆਰੀ ਆ ਤੇ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਹਰ ਸਾਲ ਯਾਦ ਕਰੀਏ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਇਹਦਾ ਪਛਾਣ ਹੋ ਸਕੇ। ਇਸ ਪੈਥੀ ਦੇ ਜਨਮਦਾਤਾ ਜਨਮਦਾਤਾ ਕਾਉਂਟ ਸੀਜਰ ਮੈਟੀ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ 215ਵਾਂ ਜਨਮ ਦਿਨ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਮੋਗੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਵਿੱਚ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਔਰ ਮਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਇਸਲਾਵਾ ਰਾਜਸਥਾਨ ਹਰਿਆਣਾ ਹਿਮਾਚਲ ਦਿੱਲੀ ਵੱਖ-ਵੱਖ ਸਟੇਟਾਂ ਤੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬਾਨ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਹੈਗੇ ਆ ਇਸ ਮਹਾ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਪਰਵ ਹੈਗਾ ਉਹ ਮਨਾਉਂਦੇ ਪਿਛਲਾ 150 ਸਾਲ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਹੈਗਾ ਹੁਣ ਤੱਕ ਕੋਈ ਵੀ ਸਾਈਡ ਇਫੈਕਟ ਇਸ ਪੈਥੀ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਣ ਤੋਂ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਔਰ ਜੇ ਆਪਾਂ ਐਲੋਪੈਥੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੈਗੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਵੇਂ ਸాల్ਟ ਯੂਜ਼ ਹੁੰਦੇ ਹੈਗੇ ਆ ਜਾਂ ਕੈਮੀਕਲ ਯੂਜ਼ ਹੁੰਦੇ ਹੈਗੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਇਦਾਂ ਦੀ ਦਵਾਈਆਂ ਹੈਗੀਆਂ ਜਿੱਥੇ ਮਨੁੱਖੀ ਇਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਮੇਨ ਜਗਾ ਜ਼ਰੂਰਤ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਜੜੀਆਂ ਬੂਟੀਆਂ ਤੇ ਆਧਾਰਿਤ ਪੈਥੀਆਂ ਹੀ ਹਨ ਅ ਜੇ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਕਾਂਗਰਸ ਸਰਕਾਰ ਸੀਗੀ ਉਦੋਂ ਬੀਬੀ ਸਰਬਜੀਤ ਕੌਰ اپੋਜੀਸ਼ਨ 'ਚ ਸੀਗੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਬਾਕਾਇਦਾ ਉੱਥੇ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਉਠਾਇਆ ਸੀਗਾ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਮੈਂਬਰ ਆਫ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਸਰਦਾਰ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਜੀ ਨੇ ਵੀ ਬਕਾਇਦਾ ਰਾਜ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦਾ ਇੱਕ ਸਵਾਲ ਜਿਹੜਾ ਸੀਗਾ ਆਪਣੇ ਉਸ ਟੀਵੀ ਤੇ ਉੱਤੇ ਚਲਾਇਆ ਸੀਗਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਪੈਥੇ ਦੇ ਪੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗਾ ਜਦੋਂ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਬਣੇਗੀ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਮਾਨਤਾ ਦੇਵਾਂਗੇ ਜਿਹੜੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਤਿੰਨ ਚਾਰ ਮਹੀਨਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈਗੀ ਕਿ ਜਿੰਨੇ ਵੀ ਚਾਹੇ ਉਹ اپੋਜੀਸ਼ਨ ਬੀਜੇਪੀ ਆ ਚਾਹੇ ਉਹ ਕਾਲੀ ਦਾਲਾ ਚਾਹੇ ਕਾਂਗਰਸ ਆ ਜਿੰਨੇ ਵੀ ਐਮ ਐਲ ਏ ਜੇ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਔਰ ਇਸ ਮੁੱਦੇ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਅਸੀਂ ਹੱਲ ਕਰੀਏ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਕਹੋ ਜੀ ਪੈਥੀ ਹੈਗੀ ਆ ਜਿਹਦੇ ਨਾਲ हर एक भी रूह है है, एक इंसानी इंसानी भी शरीर है, है। इलेक्ट्रोहोमैथी का प्रचार प्रसार बड़ा तेजी से हो रहा है तो निंदेह ये एक नेचुरल चिकित्सा पद्धति है जो जड़ी बूटियों पर आधारित है और अन्य पद्धतियों का भी अपना अपना एक अलग मुकाम है और वो अपनी जगह यथास्थिति काम कर रही है पर एक बात होती है कि जैसा कि कहावतें भी है कि कोई भी चीज है या कोई भी कार्य है जो एक सिरे चढ़ता है तो उसका एक बार डाउनफॉल भी आता है तो आई थिंक डाउनफॉल तो खैर किसी का ना आए पर यहाँ एक चीज़ बड़ी देखने वाली है कि जिन बीमारियों को अन्य चिकित्सा पद्धतियों में ला इलाज करके अधूरे में छोड़ दिया जाता है या यूं कह दिया जाता है कि अब इसका आगे हम उपचार नहीं कर सकते हैं परंतु ऐसा नहीं है ईश्वर का एक विधान है जो पंचमूतों से रचित इस शरीर की जो रचना हुई है तो ये जो प्रकृति द्वारा जो प्रदत्त की गई जो जोशली है कौन सी मेटी ने इन्हीं से मनुष्य के तमाम रोगों की उपचार करने की जो कला इसमें दी है उसमें हर प्रकार की बीमारी का इलाज तो संभव है ही पर अन्य पद्धतियों से अपने आप में बिल्कुल भिन्न है क्योंकि यहाँ पर चीरा काटा या किसी प्रकार का भी प्रत्यरोपण करने की यहाँ जरूरत नहीं पड़ती है जो ये मशीन परमात्मा ने हमें बना के दी है जैसे दी है ये उसी को व्यवस्थित करने के लिए इन औषधियों का बहुत करके इलेक्ट्रोपैथी को आज हर जगह जो है वो लोग एक्सेप्ट कर रहे हैं और इसकी मान्यता का जो क्षेत्र है वो बढ़ता जा रहा है और निस्संदेह मैं ये भी कहूंगा कि बहुत सारी सरकारों के बीच में भी इसको लेकर के एक बड़ी पॉजिटिव बहस चली हुई है कि क्या इसके लिए एक राज्य स्तरीय बोर्ड या केंद्र स्तरीय बोर्ड बनना चाहिए तो इसके ऊपर भी सरकार ने विभिन्न सरकारों ने प्रयास किए हैं राजस्थान में जैसे कि बोर्ड बनाया गया इन इस नई सरकार के द्वारा उसको लागू किया जाएगा तो ये पहला राज्य का बोर्ड होगा जहां पर इलेक्ट्रोपैथी को एक सरकारी मान्यता के तौर पर आ, सरकारी मतलब इदारे के अंदर लिया जाएगा काम की पद्धति बनाया जाएगा बन... बिल्कुल पंजाब के आज के जो मुख्यमंत्री हैं हम आशा करते हैं कि वो हमारी इस मांग को और हमारी बात को वो बड़ी बखूबी समझते हैं हमें उन्हें ज़्यादा बताने की शायद ज़्यादा जरूरत ना भी पड़े क्योंकि वो इस विषय को बहुत अच्छे तरीके से ध्यान कर चुके थे अपने जब पार्लियामेंटेन पार्लियामेंट में थे तो हमारे दो हज़ार सत्रह के एक तो बड़े कार्यक्रम में यहाँ आए थे मुख्य अतिथि के तौर पर और उन्होंने कहा भी था कि जब भी हमारी अगर सत्ता में सरकार आई तो हम इस पद्धति को प्राथमिकता के आधार पर आ, स्टेट बोर्ड बना करके लागू करेंगे और केंद्र में भी अगर हमें मौका मिला तो हम इसके मुद्दे के ऊपर चर्चा करेंगे तो इसमें कोई शक नहीं है कि भगवंत मान ही एक ऐसे पार्लियामेंट में थे जिन्होंने इलेक्ट्रोपैथी के लिए आम आदमी पार्टी के सांसद के तौर पर वहां पर बात रखी थी और स्वास्थ्य मंत्री से सवाल किया था कि इलेक्ट्रोहोम्योपैथी के जो चिकित्सक है इनके बारे में सरकार क्या कर रही है तो उस टाइम पार्लियामेंट में स्वास्थ्य मंत्री ने भी जवाब दिया था कि हम इसके ऊपर सकारात्मक चर्चा कर रहे हैं और इसके ऊपर जल्दी को निर्णय लिया जाएगा पर यह भी एक बड़ी विनम्र है कि जब सत्ता में आप मुख्यमंत्री बने हैं पंजाब के हम सभी लोगों ने शायद बहुत सारे पंजाब में जो हमारी ईडीएम में टीम है हजारों की संख्या में हमारे चिकित्सक बंधु हैं उन्होंने पंजाब में इस सरकार को बनने में बहुत मदद की है और उन्होंने भी हमसे आश्वासन दिया था कि जैसे हम सत्ता में आएंगे तो इलेक्ट्रो होम्योपैथी को पंजाब में विशेष दर्जा दिया जाएगा पर अभी तक भी हमारी इस मांग को लंबे समय के बाद भी पूरा नहीं किया गया है शायद कोई त्रुटि हमसे भी रही हो या उनके बीच में कम्युनिकेशन में कोई कमी रह गई हो फिर भी हमारे एडीएम में टीम की ओर से अब एक मुहिम चलाई गई है कि अपने अपने एरिया के विधायकों के माध्यम से सरकार को ज्ञापन दिया जा रहा है